हाँ, वइसे तो ये 5500 के हरे, लेकिन तुमन लेगहू त आखिरी बेरा हरे, 500 रुपया कम दे दूहूँ। 5500? 5500 के लेग तो जाबो, लेकिन भैया, हमर पंडाल ह छोटे हवे का एकर ले? कइसे, कइसे मुँह ला उथार दे भैया? अबे, त अलकरहा टाइप से मांगहू त मुँह ल नी उथारहूँ। कहाँ, कहाँ अलकरहा टाइप से मांगे हन भैया? बने तो मांगे हे बैसाखू भाई। नहीं, नहीं, ओतका नहीं। बने त कहात भैया, दे दे ना, तहन हमू जाबो। हाँ, बड़ा भारी बने कहाथे। ते का जानबे, चुपचाप रह। ले न भैया, अब ते नी समझबे त कोन समझही, हैं? दे दे ना। अई, अतका बेरा ले गिजिर गिजिर करके काय ला कोड वर्ड में बात करत हो? महूँ ल बताओगे तब तो समझहूँ गुड्डू। अरे कछु नहीं भौजी, गणेश के चंदा ला कहत हन। गणेश बइठारहू। महूँ जाहूँ, महूँ जाहूँ गणेश बइठारहू ता। गणेश बइठारबो कहत हन भौजी, फेर चंदा कम परत हे। अबे, चंदा कम पड़ही त मिहिच दूहूँ का सबो ला? सबो ल देब नी कहत हन भैया, 500 बस तो देब कहत हन गा। अबे, 500 नहीं, 501 रुपया। गणेश चंदा हरे, त दे दे ना जी, 501 रुपया दे दे। 501 रुपया दे दे कथे, ते नहीं जानस एती के ला, हैं? इहाँ 500 देबे ते ह। त हमर मइके में तो 1001 रुपया देथे, इहाँ 500 मांगत हे त दे दे ना। दे दे न भैया, हैं? दे दे ना। देखे, अब भौजी काय कहत हे? 1000 कहत हे, हमन तो 500 मांगत हन। अरे, तोर मइके में देत होही 1001 रुपया, इहाँ कतका चलथे जानथस? कतका चलथे तेला मैं कइसे जानहूँ? मोर तो पहिली साल हरे। बैसाखू भाई, मोला एक चीज समझ नी आइस, भौजी ह तीजा कइसे नी गे हे जी? अरे यार, तोर भौजी तीजा जाए चाहे मत जाए, तोला काय करे बर हे? हैं? ते जेन काम करे ला आए हस ते काम ला कर ना। त पूछत हे त बता दे ना जी, हैं? हमर में तीजा नहीं चले गुड्डू, तेकर साम से नहीं गे हंव। अरे यार, तुमन टॉपिक ला फेर बिलमा देथो। ले न, ले न जी, कतका देबे बता। अरे कतका दिही का? 501 रुपया दिही। दे दे न भैया, हमू गणेश देखे जाबो। दे दे न जी, कइसे करथस? अरे यार, ते नी जानस, इहाँ 500 बहुत ज्यादा हे, इहाँ कतका चलथे, पूछ तो एमन ला। कतको चले, तोला 500 कहत ना, 500 दे दे। अरे यार, ते अइसे नी समझस, रुक। बबलू, तुंहर घर कतका चंदा दिस बता तो। हमर घर 20 रुपया दिस हे, मैं समिति में हों ना। ए, सुने, बिल्लू, तुंहर घर कतका चंदा दिस बता तो। हमर घर 15 रुपया दिस हे, अउ 5 रुपया ल पीछू दिही, महूँ समिति के हों ना। ले, सुने, ठीबू, तुंहर घर कतका दिस बता तो। हमर घर 10 रुपया दिस हे, 10 रुपया ल पाछू दिही। ले, सुने, ए डहन अइसने चलथे, 10 रुपया, 20 रुपया चंदा देथे सब, अउ मैं 500 दूँ। दे दे ना भाई, नहीं तो गणेश घलो नहीं आही। अरे यार, त तुंहर गणेश नहीं आही त मैं कइसे करहूँ? हैं, सबो ल भेज दूँ का? ले जी, 501 रुपया दे गा, चल। दे दे न भैया, हमू गणेश देखे ल जाबो। अरे यार, तोर गणेश देखे जाबो, गणेश देखे जाबो। देखे ल जाबे ना, रुक ना। दे दे न जी। देखे, अब तो भौजी घलो कहत हे, दे दे कहिके। चल गा, एक काम करथन, 500 नहीं दस ना, थोड़ा सा कंसेशन कर देथन, चल। हाँ, कंसेशन करके करहू त दे दूँ। ले बता। 501 में ना, 1 रुपया कम कर दे, 500 दे दे। वाह रे, 1 रुपया कम कर दे, ये का सेल लगे हे का बे? ले न भैया, दे दे न जी। मैं 101 रुपया दूँ, ओकर से ज्यादा नहीं दे सकूँ। ते तो समिति के अध्यक्ष हस यार, अउ 101 रुपया देबे। चल, 401 रुपया दे दे गा। 151, ओकर से ज्यादा नहीं होय। ले चल, 301 रुपया दे दे, चल। 201 रुपया, ओकर से ज्यादा नहीं दे सकूँ। ले जी, तोर ना हमर, चल, 251 रुपया दे दे, चल। नहीं, नहीं, 251 नहीं, 201 रुपया। बैसाखू भाई, ले ना यार, 251 कर दे। 201, आखिरी, कइसे करना हे बताओ। ले गा, 251 कर दे। ले न भौजी, का ना, 251 करब का? ले न जी, 251 दे दे, कहत तो हे बने। ले चल, ठीक हे, लेकिन अगले साल भी मुही के अध्यक्ष राखहू। हाँ हो, 251 रुपया देबे त तुहीच ला अध्यक्ष नहीं राखबो जी। फलानिन, जा 1 रुपया लान के दे दे, अउ 200 रुपया बाद में देबो। सबो झन उधार करहू त कैसे करबो यार, काय में खर्चा करबो? ले न भौजी, कैसे, 150 कम से कम दे दे रहो, बाकी लिख दे रहो। नहीं, नहीं, 200 दे दो गा, 51 रुपया बाद में दे दो। बैसाखू भाई, अउ भौजी के एक ठन साड़ी घलो पंडाल सजाए बर। अबे यार, अब साड़ी कहाँ से लान के दऊँ? अरे भौजी के एक आध ठन पुराना वाला होही तेला दे दे न गा। अबे 4 महीना शादी ला होए हे, कहाँ ले पुराना होही? कैसे बात करथस भैया, 4 महीना में साड़ी पुराना नहीं होही गा, यहाँ 4 दिन में हो जाथे अउ। अबे दूसरा करा होत होही, हमर करा नहीं होए। बिहाव के दिन पहिने रहे ते जुन्ना होगे, उही ल दे दे न जी। ओ देखे, भौजी घलो कहाथे हाबे कहिके, एक ठन साड़ी घलो चाहिए भाई। भौजी, ओ लाल वाला ल देबे ना, वो अच्छा दिखथे, चमकीला वाला। अबे त ओला तो 4-5 दिन होथे ले रे। का होही जी, एकदम पुराना वाला ल भगवान में थोड़ी सजाबे, नावा लेग जाहू गुड्डू, नावा ला। ये दे, ये बात होइस ना। अउ भैया, अब मीटिंग में आना है, ठीक है? ठीक है बैसाखू भाई, मीटिंग में 200 लेके आबे, 51 रुपया ला लिख देबो तहन। हाँ, एक ठन अउ, गणेश के मूर्ति खरीद के लानहू, त हमर घर रखहू, हमर घर से परघा के लेगहू। हाँ, ठीक है ना, बन जाही न भैया। ले ना, सबो घर से तो आगे का जी, ले, मीटिंग शुरू करो। अउ का मीटिंग शुरू करहू रे? गणेश मूर्ति लाने बर जाव सीधा। वाह, गणेश मूर्ति लाने बर जाव सीधा। पैसा दिही त तो सबो झन लानबे। सही त कहाथे। काकर काकर घर कतका कतका बाँचे हे, तेला तुरंत जमा करो भाई, तब फिर मूर्ति लानबो। हमर घर तो देना रहे सबो ला। अरे तोरेच घर ला नी कहाथे, अउ जेकर जेकर घर लिखवाए हो तेला तुरंत जमा करो। अभी तक कतका जमा होगे? सबो झन के मिला के 530 रुपया जमा होए हे। 530 रुपया भर, त 530 रुपया में काय करहू जी? त जेमन लिखवाए हे तेमन नी दिही भैया। अबे लिखवाए हे तेकर मन के का गारंटी हे, हई? अभी तो खर्चा करे बर चाहिए ना। ले न भैया, मूर्ति लान के बैठार देथन, तहन बाकी मन ला वसूलत रबो। बने तो कहाथे गा, जाके मूर्ति एक ठा लान डारो, बैठार लो, बाद में तहन चंदा ला वसूलत रहू। अरे, त 500 रुपया में का मूर्ति, मूर्ति घलो नहीं आय 500 रुपया में तो, है? अउ पूजा सामान 451 रुपया के लानबो ना, है? जतका बड़े भी आय। नहीं, नहीं, 400 रुपया के नहीं, हमर समिति के मूर्ति सबले बड़े रहना चाहिए भाई। हाँ, बने कहाथे, हमर समिति के मूर्ति ला बड़े जबर लानहू। वाह रे, मार बने कहाथे, हैं? पैसा रहिथे तो बड़े जबर लानबे। ले न भैया, जतका बड़े आही लानबो। अरे, ओतका पैसा में कैसे नहीं आही रे? हैं? हमन 151 रुपया में चार हाथ के गणेश लानन। 151 में चार हाथ के गणेश, बाप रे। भैया, भैया, महूँ जाहूँ गणेश लाने बर, मैं बड़े चंग वाला बात करहूँ। अरे गणेश लाने ल तो जाबो, लेकिन सबो झन ला काम बांटहू त तो, हैं? देखा तो नहीं, कुछु काम नहीं होए हे। ले, अध्यक्ष महोदय भैया, तिही सबो झन ला काम ला बांट। हाँ, तुमन दुनों झन नोनी मन जाओ, अउ सुक्खा वाला गोबर लानहू, भोजली जगोए बर। अउ सबो झन ला उपास रहना हे भाई, वहू ल बता दे। अउ काली गणेश बैठारे के दिन सबो झन ला उपास रहना हे भाई। जाओ, तुमन गोबर लानहू, जाओ। हाँ, हमन जात हन। हाँ, गोबर होगे। छोटी, तेहा पूजा के पूरा सामान, फूल, बोइर पान, दूबी पान, लकड़ी उकड़ी सब ते लान दे जा। हाँ। चलो, ये होगे। ठीबू, ते महाराज करा जा। महाराज ला कबे, काली गणेश बैठाना हे, आबे जी अइसे कहिके। हाँ भैया, चल बिल्लू जाबो। बिल्लू ला कहाँ लेके जाबे? एके झन जा ना। हाँ, बने कहाथे, एके झन जा, अभी बहुत सारा काम बाचे हे। हाँ भैया। बाबा, ते करा देख रेख करबे, अउ मैं प्रसाद बनवाए बर जात हूँ। भैया, त मूर्ति लेवा कोन कोन जाही गा? भैया, महूँ जाहूँ मूर्ति लाने बर। एक काम करो, बैसाखू, ते अउ हगरू, तीनों झन जाओ मूर्ति लाने बर। हाँ। भैया, भैया, मैं तैयार होके आऊँ? अरे, अउ का तैयार होके जाबे? हैं, अइसने जाबो, चलो। हाँ, ले, ठीक हे, जाओ। भैया, अउ गाड़ी में पेट्रोल डलवाए पैसा का? पेट्रोल डलवाए पैसा? गाड़ी वाड़ी में नहीं जाना हे। चलो, जाओ, साइकिल में जाओ। साइकिल में ओतका दूरिया? अरे, यहाँ गणेश के मूर्ति लाने बर पैसा नहीं हे, अउ तुम्हला पेट्रोल डलवाए बर पैसा हे? चलो, जाओ, अइसने जाओ। ले चल, ठीक हे, साइकिल में जाबो। ले गणेश, ले लो गणेश, ताजा ताजा गणेश, छोटे बड़े गणेश, गणेश ले लो। हव। या। भैया, गणेश ला घलो चिल्ला चिल्ला के बेचाथे। हव यार, महूँ पहली बार सुनत हँव, गणेश ला इसने चिल्ला चिल्ला के बेचाथे। चलो, तीर में जाके पूछथन। ले गणेश, ले गणेश। या। ते कैसे अलकरहा गणेश ला चिल्ला चिल्ला के बेचथस भैया? हव, पहली बार सुनत भाई, गणेश ला चिल्ला चिल्ला के बेचथस। अरे भैया, काय करबे, अतका झन मूर्ति बनाने वाला अउ अतका झन गणेश बेचने वाला हवे कि चिल्ला चिल्ला के नहीं बेचबे त कोनो ग्राहक नहीं आय। देखत हस नहीं कतका कन बाचे हे। भैया, हमू मन गणेश लेगे बर आए हन, बने रेट लगाबे त तोरे करा ले लेगबो। हाँ, लगा दूँ ना, बढ़िया रेट लगा दूँ। बताओ, कति वाला लेगना है? अब का है भैया, हमर समिति ह बड़े जबर समिति है, ता ये बड़े वाला ह कतका लगही तेला बता। बड़े जबर समिति है, तब तो ठीक है भैया, ये बड़े वाला तुहर बर सही रही। त ये बड़े वाला ह कतका के तेला बता न भैया। हाँ, वैसे तो ये 5500 के हरे, लेकिन तुमन लेगहू त आखिरी बेरा हरे, 500 रुपया कम दे दूँ। 5500? 5500 के लेग तो जाबो, लेकिन भैया, हमर पंडाल ह छोटे हवे का एकर ले? हाँ, पंडाल ह एक छोटे बने हे जी, अतका बड़े ह नहीं हमाही। अरे तो कोई बात नहीं ना, ये वाला देख लो, ये वाला तो आ जाही ना तुम्हारे पंडाल में। हाँ, ये वाला आ जाही भैया, ये वाला कतका के? अब आखिरी बेरा आय भैया, तुमन ला का बताओं, ऐसे तो 2100 रुपया के हरे, 100 रुपया कम दे दूँ। मतलब 2000। अबे यहाँ तो कोई गणेश कम नहीं है कस लागत है। अबे डायरेक्ट अपन औकात में आओ। वो का है भैया, हमर गांव के गली में ना बड़ चिकला है, पिकअप गाड़ी नहीं चले, त विसर्जन के दिन लेगत बने उठा के वैसने वाला बता ना। अरे हमर तीर ओतका पैसा नहीं है, छोटे वाला लेगना है का ना भाई। वैसने बात नहीं होय भैया, तभी त कहत रहे हो बड़े समिति हरे ऐसे कहिके। ए दे हमर संग आए हे ना, हमर भाई हगरू। कोन एला कथस? हव, ये ह मन्नत मांगे हे जी, गणेश ला उठाए उठाए विसर्जन करे बर लेगही ऐसे कहिके, त बड़े जबर ला कहाँ उठा के लेगे सकी जी? मैं कब मन्नत मांगे भैया? अबे चुप ना, बात ला बनात हूँ। हव, ये ह मन्नत मांगे हे भैया, तेकर सेती छोटे वाला लेगबो। हमन भुला गे रहेन। काला भुला गे रहेव? मन्नत मांगे हे तेला भुला गे रहेव कि पैसा कम हे तेला भुला गे रहेव? काय पैसा पैसा कथस जी? हैं, हमर बड़े वाला समिति है, पैसा कम नहीं है कहत ना। हाँ भैया, मैं उठाए सकूं त इसने वाला ल दे, और सबसे छोटे वाला ल दे। लेग जाओ रे भाई, सबसे छोटे वाला ला। ओही ल नी कतेव जी, सबसे छोटे दे ऐसे कहिके, काबर टाइम पास करत हो? ए दे, ए हरे सबसे छोटे वाला। भैया, कतका के हरे हा? ए हा 701 रुपया के हरे। तुमन ला 501 लगा दूं, चलो। 701? अब्बड़ महंगा नहीं हवे? हाँ भैया, कम कर ना एक कनिक। अब 701 के ला 501 में देत हों, अउ कतका कम कराऊं? ले न भैया, एको कन कम कर ना। तुमन ला कतका दे सकथो बताओ? 301 रुपया देबो। नहीं, तुमन लेवइया नहीं हो, 501 रुपया से कम नहीं होय, लेना है तो लो, नहीं तो फिर जाओ। ले गणेश, ले गणेश। भैया, बबा कहत रहिसे, 151 रुपया में चार हाथ के गणेश ऐसे कहिके। एक काम करथन, चलो, बबा ला भेजबो गणेश लाने बर। हव, हमर करा जतका पैसा हे, तेकर हिसाब से सबो मूर्ति में सिरा जाही। बबा ला भेजबो, चलो। हव, चलो। बबा, अउ का तैयारी बांच गे गा? तैयारी लग के हे, लगभग लगभग तो सब कंप्लीट हो गे। ये नोनी मन फूल उल ला बनात हे, तहन वहू ला सजा देबो। भैया, अब मैं महाराज ला कहि दे हूँ, वो आ जाही, टाइम में नहीं लगे। हाँ, मतलब मूर्ति के लनइया मन, टाइम हे। हव, अतका बेरा ले तो आ जाना चाहिए गा। ए दे तो आ गे टुरा मन। या, मूर्ति कहाँ हे रे? भैया, उठा के लाने नहीं सकेन। अबे उठा के लाने नहीं सकेन? काय उठा के लाने नहीं सके? हैं, का होइस रे, बता तो। वो तो भाव नी पटिस गा हमर से, त बबा ल भेजबो अइसे कहिके आए हन। अरे, त वहाँ भाजी खरीदे गे रहेव कि काय खरीदे गे रहेव? हैं, भाव नी पटिस कथो। अब्बड़ महंगा कहत हे बैसाखू भाई, तेकर नाम से बबा ला भेजबो अइसे कहेन। हव, बबा तो किहिस हे, 151 में चार हाथ के गणेश लान दूँ अइसे कहिके। बबा, हमर से भाव नी पटिस गा, ते जा अउ जा लेके आ जा। हाँ, त रे साले हो, मैं अभी जाके अभी लानत हों, देखहू। बबा, तिही जा अउ तिही जल्दी लेके आबे जा। अभी जात हों, रुक ना। भैया, वो तो अलकरहा महंगा कथे। अलकरहा महंगा कथे? कतका किहिस हे? कतका किहिस रे? एकर मुंह कइसे हो गे? एक पहली सबले बड़े वाला ल पूछिस गा, त 5500 किहिस हे। 5500? त ओतका बड़े ल का पूछेस बे? छोटे वाला नी पूछते? त सबले छोटे वाला ल त घला 700 किहिस हे। 700? 700 के मूर्ति लानबे त पूजा पाठ काय पैसा म करबो रे? तेकर नाम से बबा ल भेजे हन। चार हाथ के गणेश लानहूँ किहिस ना, 151 रुपया में। भैया, वो बड़े वाला हे ना, आठ हाथ के रिहिस होही। अबे, त समिति में पैसा नइ हे कहिके नी बताए हो ना। अरे, ओला तो अइसने बना देन गा। हमर पंडाल ह छोटे हे गा, नहीं तो लेग जातेन अइसे कहेन। ठीक करे हो। अरे, पानी वानी ओरछो न जी, मूर्ति लेके आ गेंव। या, बबा मूर्ति लेके आ गे। चलो, आ जा गा, आ जा, पानी वानी ओरछा जाओ। ले ना, पानी वानी ओरछो गा। आ जान बबा, कहीं नहीं होय। बोलो गणेश भगवान की जय। ए, अतका नानकुन गणेश। हव, अतका छोटे। अरे, 151 के हर तो अउ छोटे रहिस हे, ये तो 251 के हरे। त 151 में चार हाथ के गणेश के हरे। त 251 में तो लाने हों गा, चार हाथ के गणेश। अतका छोटे ला चार हाथ कथे, ये कहाँ चार हाथ हे? अबे, चार हाथ नापे बर थोड़ी कहत हों, एकर चार ठन हाथ हे नहीं, देख तो। ए, साले डोकरा, अइसने चार हाथ के रे? ता, ये चार हाथ होथे नहीं, देख तो। बोलो गणेश भगवान।